सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि 2047 तक भारत विकसित देश हो जाए। बिहार से चेन्नई पहुंचल 4 गो बिहारी अफसर के दल। तमिलनाडु के मुख्यमंत्री एम के स्टालिन कहलन कि यहाँ पर सभे प्रवासी हत सुरक्षित। त्रिपुरा में भाजपा सरकार के शपथ ग्रहण में शामिल हो सकत हन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। बिहार के भेटैलन 1978 गो नया दरोगा, जेकरा में 731 गो महिला दरोगा हत। मुजफ्फरपुर के बबीता के राष्ट्रपति मुर्मू देलन स्वच्छ सुजल शक्ति सम्मान। समुद्र तल में वृद्धि से चेन्नई और कोलकाता पर खतरा मंडरा सका है। एरूशलम के तेल से इंग्लैंड के महाराजा चार्ल्स के कैल जाए राज्याभिषेक। ऑस्ट्रेलिया में खालिस्तान समर्थक एगो आव मंदिर के पहुंचैलन है क्षति। ऑस्ट्रेलियाई प्रधानमंत्री 8 मार्च के भारत ऐतन। अमेरिकी राष्ट्रपति जॉन बाइडेन के होल सर्जरी, सीना से निकालल गेल कैंसर के टिश्यू। कैलिफोर्निया में बर्फीला तूफान चले से जिंदगी अस्त व्यस्त। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 445 शाह होली मिलन समारोह के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलका। झारखंड एक्सप्रेस से 1.27 लाख रुपया के गांजा गया आरपीएफ बरामद कैल। फल्गु किनारे बनावल जायत विशेष प्रवेश और निकास द्वार। और अब कुछ खेल के समाचार। ईरानी ट्रॉफी में यशस्वी जायसवाल दोहरा शतक के बाद शतक जड़ के इतिहास रचलक। महिला प्रीमियर लीग के होल रंगारंग शुरुआत। पहिलका मैच में मुंबई इंडियंस गुजरात जॉइंट्स के बड़का अंतर से हरा दिलक। हैंडबॉल में बिहार के महिला टीम के भेटायल कांस्य पदक। चली चलित अपने सभे के भुलेटन काका के राम राम।